का नाम? हैं? तनिषा? हऊ आबे भांची, हैं? अच्छा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ लइका मन आ जाथे, तेला का गा, नहीं बड़े बड़े के हिम्मत नहीं होय अइसने कराए के। हाँ, पहली कई जगह हमन सुने हन, एक जगह गे रहन कीर्तन, अउ शीतला माता म पूजा करना हे कहि तहन गेन गा। त उधार ले जात हन त एक झन लइका धर रहा माता, वो लइका ल देख के डरवाए, उधरे बाबा ले कहि। हमन लइका चोरन हमन भी। अब वो जाग जान सुने, आग जान फेर उसने की, दे बाबा लइका लेग जाही। मैं उनकरे घर खुसर गे। बस वो महतारी हमन कथा बोले ला आएन तो लइका चोराए ला आएन। कइसे? अभी ले ला डरवाबे त साधु संत कर जाही। कइसे? नहीं बाबा, ठागत रहो, काला ठागत हस, वो तो सच्चा समझत हे। कोरा कागज के बरोबर हे, जइसे लिखबे तइसे समझही, है नी? अउ आन दिन बाढ़ जाही, अउ ते जीवन भर उसने कबे कोनो बाबा ल देख के लइका चोरे कहिके, त साधु ला तो चोट्टा समझही हो। कइसे? त जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा मन ह लइका ला बने संस्कार दो। हाँ, जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। एक झन उसने माता रहय, वो माता, वो समूह में जुड़े रहय, समूह। तुँहर गाँव हे नी? मुड़ी ला डोलाव, पथरा हो। सब गाँव तो ग्राम संगठन जुड़े, अउ जुड़े हे तब जुड़ जान बहिनी, 2 लाख निकलथे, अउ जुड़ जा, तो ददा छुट्टी हो। तो जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे गा। हाँ, हाँ, लेन वो चाय बना, हाँ, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे। कइसे? ते चाय बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग दे हो। बनिहार नहीं मिलेगा हमर दहा। चल ना बहिनी, आज एक भर रे, तो मैं नहीं जाऊँ बहिनी, मैं वहाँ राजनांदगांव जात हूँ, पैसा निकाले। वो अनार के आ नहीं जाने, तइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी मैडम फेल। का गा? वो अनार के आ नहीं जाने ते ह। ले बहिनी, बेडराल भर दे कबे, वा, मैं नहीं जानो बहिनी, चपरासी ल भरवात हों ते ह। ओकर मेकअप ला देखबे, केसियर ला जा दे।